बिग बॉस ओ टी टी थ्री दबका प्रतियोगी पायल मलिक ने अपने विह चुप्पी तोड़ी है ਆਨਲਾਈਨ ਪਲੇਟਫਾਰਮਾਂ ਤੋਂ ਮਿਲ ਰਹੀ ਨਫ਼ਰਤ ਤੋਂ ਨਿਰਾਸ਼ ਹੋ ਕੇ ਯੂਟਿਊਬਰ ਅਰਮਾਨ ਮਲਿਕ ਨੂੰ ਤਲਾਕ ਦੇਣ ਦੇ ਆਪਣੇ ਫੈਸਲੇ ਦਾ ਐਲਾਨ ਕੀਤਾ ਹੈ। ਅਰਮਾਨ ਮਲਿਕ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਦੂਜੀ ਪਤਨੀ ਕ੍ਰਿਤਿਕਾ ਇਸ ਸਮੇਂ Bigg Boss ਸ਼ੋਅ ਦੇ ਵਿਚ ਹਨ ਜਦੋਂ ਕਿ ਪਾਇਲ ਨੂੰ ਆਪਣੇ ਵਿਆਹ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਨਫ਼ਰਤ ਤੇ ਟ੍ਰੋਲਿੰਗ ਦਾ ਸਾਹਮਣਾ ਕਰਨਾ ਪੈ ਰਿਹਾ। ਉਸਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਨਫ਼ਰਤ ਨਾ ਸਿਰਫ ਉਸਦੀ ਨਿੱਜੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਨੂੰ ਪ੍ਰਭਾਵਿਤ ਕਰਦੀ ਹੈ ਬਲਕਿ ਉਸਦੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਵੀ ਪ੍ਰਭਾਵਿਤ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਜੋ ਉਹਨਾਂ ਦੇ ਬਰਦਾਸ਼ਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਹੈ। ਆਲ ਨੇ ਆਪਣੇ ਬਲੌਗ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਹਾ ਕਿ ਮੈਂ ਡਰਾਮੇ ਅਤੇ ਨਫ਼ਰਤ ਤੋਂ ਅੱਕ ਗਈ ਹਾਂ ਜਦੋਂ ਤੱਕ ਕਿ ਮੇਰੇ ਬਾਰੇ ਸੀ ਮੈਂ ਠੀਕ ਸੀ ਪਰ ਹੁਣ ਨਫ਼ਰਤ ਮੇਰੇ ਬੱਚਿਆਂ ਤੱਕ ਪਹੁੰਚ ਰਹੀ ਹੈ ਇਹ ਬਹੁਤ ਹੈਰਾਨ ਕਰਨ ਵਾਲਾ ਤੇ ਕਨੌਣਾ ਹੈ ਮੈਂ ਇਸੇ ਕਾਰਨ ਅਰਮਾਨ ਤੋਂ ਵੱਖ ਹੋਣ ਦਾ ਫੈਸਲਾ ਕੀਤਾ ਉਹ ਕ੍ਰਿਤਿਕਾ ਦੇ ਨਾਲ ਰਹਿ ਸਕਦਾ ਹੈ ਜਦੋਂ ਤੱਕ ਮੈਂ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਦੇਖਭਾਲ ਕਰਾਂਗੀ ਮੈਂ ਜਾਣਦੀ ਹਾਂ ਕਿ ਗੋਲੂ ਜੈਦ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਨਹੀਂ ਰਹੇਗੀ ਇਸ ਲਈ ਸ਼ਾਇਦ ਉਹ ਉਸ ਨੂੰ ਰੱਖ ਸਕਦੀ ਹੈ ਜਰਕਾਰੀ ਦੇ ਅਨੁਸਾਰ ਪਾਇਲ ਮਲਿਕ ਅਤੇ ਅਰਮਾਨ ਮਲਿਕ ਦਾ ਵਿਆਹ 2011 ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਇਆ ਸੀ ਤੇ 6 ਸਾਲ ਬਾਅਦ ਉਹਨਾਂ ਨੇ ਚਰਾਉ ਮਲਿਕ ਨਾਮ ਦੇ ਇੱਕ ਪੁੱਤਰ ਨੂੰ ਜਨਮ ਦਿੱਤਾ 6 ਸਾਲ ਬਾਅਦ 2018 ਦੇ ਵਿੱਚ ਅਰਮਾਨ ਨੇ ਆਪਣੇ ਪਹਿਲੇ ਵਿਆਹ ਨੂੰ ਕਾਨੂੰਨੀ ਤੌਰ ਤੇ ਖਤਮ ਕੀਤੇ ਬਿਨਾ ਪਾਇਲ ਦੀ ਸਭ ਤੋਂ ਚੰਗੀ ਦੋਸਤ ਕ੍ਰਿਪਕਾ ਦੇ ਨਾਲ ਵਿਆਹ ਕਰਵਾ ਲਿਆ ਸੀ ਅਰਮਾਨ ਹੁਣ 4 ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਪਿਤਾ ਹਨ ਹਾਲਾਂਕਿ ਸਭ ਦੇ ਵਿਚਕਾਰ ਅਰਮਾਨ ਅਤੇ ਕ੍ਰਿਪਕਾ ਦਾ ਇੱਕ ਵੀਡੀਓ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਤੇ ਤੇਜ਼ੀ ਦੇ ਨਾਲ ਵਾਇਰਲ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਜਿਸ ਤੇ ਲਈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਾਫੀ ਟਰੋਲ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ हूँ पायल मलिक ने ऐलान किया है की कि वो अरमान नलाक देने जा रही है उनको टेंशन नहीं है पर मुझे दिन रात टेंशन हो रही है घर संभालो बच्चे संभालो लोगों को संभालो ट्रोलिंग संभालो लोगों की गालियाँ सुनो बच्चों की बच्चों के ऊपर बदवा सुनो तो भाई मैं इतना नहीं सुन सकती मैंने सोच लिया बहुत सारी चीजें कैलकुलेट करके हर चीज कैलकुलेट करके कि आने वाले समय में बच्चों के साथ क्या होगा बच्चों को लोग क्या बोलेंगे क्या नहीं बोलेंगे किस तरह कैसे लोग बच्चों के साथ बिहेव करेंगे तो ये सब चीजें मुझे पता है नॉर्मल नहीं है बहुत ही आ, लोगों को समझ में नहीं आती कॉम्प्लिकेटेड चीज है तो मैं ये नहीं चाहती कि जो कॉम्प्लिकेशन मेरे साथ हो रही है ना वो बच्चों के साथ भी हो चाहे वो जैद हो चाहे वो अन हो चाहे वो तूबा हो चाहे वो चीकू हो तो इन चारों बच्चों के लिए सोचना पड़ेगा कुछ ना कुछ जो है डिसीजन फाइनल लेना पड़ेगा तो और ये फाइनल डिसीजन मैं अकेली खुद नहीं ले सकती हूँ पर मैंने ये सोचा है की बैठ के बात करके ना ये जो एक फैमिली बनी हुई है टूटेगी और ये एक फैमिली से दो फैमिली बनेगी क्योंकि लोग नहीं पसंद कर रहे एक घर में औरतें दो नहीं अच्छी लग रही उनको चाहे वो कितने भी प्यार से रहे चाहे वो कितने भी अच्छे रहे चाहे वो पूरे घर को समेट के रखे पर लोगों के दिल में यही आ रहा है की नहीं होना चाहिए ऐसा नहीं होना चाहिए तो देखो नहीं होना चाहिए तो इस चीज पे बात की जाएगी मैं और, और मान जी और कृतिका बैठेंगे जो भी फाइनल डिसीजन होगा वो मैं जरूर आप लोगों को बताऊंगी कि देखो आप लोगों के सामने कुछ नहीं छुपा आप लोगों के सामने सारी चीजें आ चुकी हैं ऑलरेडी और अभी नहीं आई है चार साल से चल रही है चार साल से आप लोग देख रहे हो कि एक आदमी की दो बी जब हमारी प्रेगनेंसी थी तब प्रेगनेंसी की जो न्यूज थी ना वो मुंबई मुंबई हर जगह तक थी हर एक बड़ा पेज उसको था पा था तब भी ये बात थी लोगों में पर ये जब से बिग बॉस के अंदर गए ना तब से ट्रोलिंग ज्यादा मिली है की एक आदमी की दो बीवी ये बात तो चार साल से है अभी थोड़ी आए हैं हम मार्केट में अभी थोड़ी आए हैं चार साल से लोग देख रहे हैं चार साल से लोगों को बताया एक आदमी की दो बीवी है पहले तो सिर्फ एक चीकू था ये तीन बच्चे तो अभी पैदा हुए हैं कोई भी बड़े पेज पे देख लो कोई भी बड़े पेज पे हर बड़े पेज पे आपको ये न्यूज चार साल पहले भी देखने के लिए मिली होगी पर अभी बिग बी, बॉस में जाने से ना ज्यादा हाईलर्ट होगी अब हाई लाइट हो गई तो लोगों का ओपिनियन क्या है कि नहीं होना चाहिए नहीं अरे हम भी बोलते हैं गाइस हम भी बोलते हैं कि नहीं होना चाहिए था ये नहीं होना चाहिए था एक आदमी की दो बी नहीं होना बिग बॉस ओ टी टी थ्री सबका प्रतियोगी पायल मलिक ने अपने ब्याह को ले चुप्पी तोड़ी है ਆਨਲਾਈਨ ਪਲੇਟਫਾਰਮਾਂ ਤੋਂ ਮਿਲ ਰਹੀ ਨਫ਼ਰਤ ਤੋਂ ਨਿਰਾਸ਼ ਹੋ ਕੇ ਯੂਟਿਊਬਰ ਅਰਮਾਨ ਮਲਿਕ ਨੂੰ ਤਲਾਕ ਦੇਣ ਦੇ ਆਪਣੇ ਫੈਸਲੇ ਦਾ ਐਲਾਨ ਕੀਤਾ ਹੈ। ਅਰਮਾਨ ਮਲਿਕ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਦੂਜੀ ਪਤਨੀ ਕ੍ਰਿਤਿਕਾ ਇਸ ਸਮੇਂ Bigg Boss ਸ਼ੋਅ ਦੇ ਵਿਚ ਹਨ ਜਦੋਂ ਕਿ ਪਾਇਲ ਨੂੰ ਆਪਣੇ ਵਿਆਹ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਨਫ਼ਰਤ ਤੇ ਟ੍ਰੋਲਿੰਗ ਦਾ ਸਾਹਮਣਾ ਕਰਨਾ ਪੈ ਰਿਹਾ। ਉਸਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਨਫ਼ਰਤ ਨਾ ਸਿਰਫ ਉਸਦੀ ਨਿੱਜੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਨੂੰ ਪ੍ਰਭਾਵਿਤ ਕਰਦੀ ਹੈ ਬਲਕਿ ਉਸਦੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਵੀ ਪ੍ਰਭਾਵਿਤ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਜੋ ਉਹਨਾਂ ਦੇ ਬਰਦਾਸ਼ਤ ਤੋਂ ਬਾਹਰ ਹੈ। ਫਾਇਲ ਨੇ ਆਪਣੇ ਬਲੌਗ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਹਾ ਕਿ ਮੈਂ ਡਰਾਮੇ ਅਤੇ ਨਫ਼ਰਤ ਤੋਂ ਅੱਕ ਗਈ ਹਾਂ ਜਦੋਂ ਤੱਕ ਕਿ ਮੇਰੇ ਬਾਰੇ ਸੀ ਮੈਂ ਠੀਕ ਸੀ ਪਰ ਹੁਣ ਨਫ਼ਰਤ ਮੇਰੇ ਬੱਚਿਆਂ ਤੱਕ ਪਹੁੰਚ ਰਹੀ ਹੈ ਇਹ ਬਹੁਤ ਹੈਰਾਨ ਕਰਨ ਵਾਲਾ ਤੇ ਕਨੌਣਾ ਹੈ ਮੈਂ ਇਸੇ ਕਾਰਨ ਅਰਮਾਨ ਤੋਂ ਵੱਖ ਹੋਣ ਦਾ ਫੈਸਲਾ ਕੀਤਾ ਉਹ ਕ੍ਰਿਤਿਕਾ ਦੇ ਨਾਲ ਰਹਿ ਸਕਦਾ ਹੈ ਜਦੋਂ ਤੱਕ ਮੈਂ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਦੇਖਭਾਲ ਕਰਾਂਗੀ ਮੈਂ ਜਾਣਦੀ ਹਾਂ ਕਿ ਕੋਲੂ ਜੈਦ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਨਹੀਂ ਰਹੇਗੀ ਇਸ ਲਈ ਸ਼ਾਇਦ ਉਹ ਉਸ ਨੂੰ ਰੱਖ ਸਕਦੀ ਹੈ ਜਰਕਾਰੀ ਦੇ ਅਨੁਸਾਰ ਪਾਇਲ ਮਲਿਕ ਅਤੇ ਅਰਮਾਨ ਮਲਿਕ ਦਾ ਵਿਆਹ 2011 ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਇਆ ਸੀ ਤੇ 6 ਸਾਲ ਬਾਅਦ ਉਹਨਾਂ ਨੇ ਚਰਾਉ ਮਲਿਕ ਨਾਮ ਦੇ ਇੱਕ ਪੁੱਤਰ ਨੂੰ ਜਨਮ ਦਿੱਤਾ 6 ਸਾਲ ਬਾਅਦ 2018 ਦੇ ਵਿੱਚ ਅਰਮਾਨ ਨੇ ਆਪਣੇ ਪਹਿਲੇ ਵਿਆਹ ਨੂੰ ਕਾਨੂੰਨੀ ਤੌਰ ਤੇ ਖਤਮ ਕੀਤੇ ਬਿਨਾ ਪਾਇਲ ਦੀ ਸਭ ਤੋਂ ਚੰਗੀ ਦੋਸਤ ਕ੍ਰਿਪਕਾ ਦੇ ਨਾਲ ਵਿਆਹ ਕਰਵਾ ਲਿਆ ਸੀ ਅਰਮਾਨ ਹੁਣ 4 ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਪਿਤਾ ਹਨ ਹਾਲਾਂਕਿ ਸਭ ਦੇ ਵਿਚਕਾਰ ਅਰਮਾਨ ਅਤੇ ਕ੍ਰਿਪਕਾ ਦਾ ਇੱਕ ਵੀਡੀਓ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਤੇ ਤੇਜ਼ੀ ਦੇ ਨਾਲ ਵਾਇਰਲ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਜਿਸ ਤੇ ਲਈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਾਫੀ ਟਰੋਲ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਹੁਣ ਪਾਇਲ ਮਾਲਿਕ ਨੇ ਐਲਾਨ ਕੀਤਾ ਹੈ ਕਿ ਉਹ ਅਰਮਾਨ ਨੂੰ ਤਲਾਕ ਦੇਣ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਉਹਨকো ਟੈਨਸ਼ਨ ਨਹੀਂ ਹੈ ਪਰ ਮੂਝੇ ਦਿਨ ਰਾਤ ਟੈਨਸ਼ਨ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਘਰ ਸੰਭਾਲੋ ਬੱਚੇ ਸੰਭਾਲੋ ਲੋਕੋ ਕੋ ਸੰਭਾਲੋ ਟਰੋਲਿੰਗ ਸੰਭਾਲੋ ਲੋਕੋ ਕੀ ਗਾਲੀਆਂ ਸੁਨੋ ਬੱਚੋ ਕੀ ਬੱਚੋ ਕੇ ਉਪਰ ਬਦਦੂਆ ਸੁਨੋ ਤੋ ਭਾਈ ਮੈਂ ਇਤਨਾ ਨਹੀਂ ਸੁਨ ਸਕਤੀ ਮੈਂਨੇ ਸੋਚ ਲਿਆ आप बहुत सारी चीजें कैलकुलेट करके हर चीज कैलकुलेट करके कि आने वाले समय में बच्चों के साथ क्या होगा बच्चों को लोग क्या बोलेंगे क्या नहीं बोलेंगे किस तरह कैसे लोग बच्चों के साथ बिहेव करेंगे तो ये सब चीजें मुझे पता है नॉर्मल नहीं है बहुत ही लोगों को समझ में नहीं आती कॉम्प्लिकेटेड चीज है तो मैं ये नहीं चाहती कि जो कॉम्प्लिकेशन मेरे साथ हो रही है ना वो बच्चों के साथ भी हो चाहे वो जैद हो चाहे वो अन हो चाहे वो तूबा हो चाहे वो चीकू हो तो इन चारों बच्चों के लिए सोचना पड़ेगा कुछ ना कुछ जो है डिसीजन फाइनल लेना पड़ेगा तो और ये फाइनल डिसीजन मैं अकेली खुद नहीं ले सकती हूँ पर मैंने ये सोचा है की बैठ के बात करके ना ये जो एक फैमिली बनी हुई है टूटेगी और ये एक फैमिली से दो फैमिली बनेगी क्योंकि लोग नहीं पसंद कर रहे एक घर में औरतें दो नहीं अच्छी लग रही उनको चाहे वो कितने भी प्यार से रहे चाहे वो कितने भी अच्छे से रहे चाहे वो पूरे घर को समेट के रखे पर लोगों के दिल में यही आ रहा है कि नहीं होना चाहिए ऐसा नहीं होना चाहिए तो देखो नहीं होना चाहिए तो इस चीज पे बात की जाएगी मैं और मान जी और कृतिका बैठेंगे जो भी फाइनल डिसीजन होगा वो मैं जरूर आप लोगों को बताऊंगी कि देखो आप लोगों के सामने कुछ नहीं छुपा आप लोगों के सामने सारी चीजें आ चुकी हैं ऑलरेडी और अभी नहीं आई है चार साल से चल रही है चार साल से आप लोग देख रहे हो कि एक आदमी की दो बीवी है जब हमारी प्रेगनेंसी थी तब प्रेगनेंसी की जो न्यूज थी ना वो मुंबई मुंबई हर जगह तक थी हर एक बड़ा पेज उसको छाप रहा था तब भी ये बात थी लोगों में पर ये जब से बिग बॉस के अंदर गए ना तब से ट्रॉलिंग ज्यादा मिली है की एक आदमी की दो बीवी ये बात तो चार साल से है अभी थोड़ी आए हैं हम मार्केट में अभी थोड़ी आए हैं चार साल से लोग देख रहे हैं चार साल से लोगों को बताया है एक आदमी की दो बीवी है पहले तो सिर्फ एक चीकू था ये तीन बच्चे तो अभी पैदा हुए हैं कोई भी बड़े पेज पे देख लो कोई भी बड़े पेज पे हर बड़े पेज पे आपको ये न्यूज चार साल पहले भी देखने के लिए मिली होगी पर अभी बिग बी, बॉस में जाने से ना ज्यादा हो हाईलर्ट होगी जो हो गई तो लोगों का ओपिनियन क्या है की नहीं होना चाहिए नहीं हो। अरे हम भी बोलते हैं हम भी बोलते हैं की नहीं होना चाहिए था ये नहीं होना चाहिए था एक आदमी की दो विवाह नहीं